मिलना, कर लेना कोई कर्मां वाले, कर लेना कोई कर्मां वाले। संतां दे संग विच मौज बहारां, संतां दे संग विच मौज बहारां, लुटदे ने कोई कर्मां वाले, लुटदे ने कोई कर्मां वाले। संतां दे संग विच मौज बहारां, संतां दे संग विच मौज बहारां, लुटदे ने कोई कर्मां वाले, लुटदे ने कोई कर्मां वाले। संतां दे चरणां च गंगा बगदी, संतां दे चरणें गंगा बगदी, न्हांदे ने कोई कर्मां वाले, न्हांदे ने कोई कर्मां वाले। संतां दा संग बड़े भागां नाल मिलदा, संतां दा संग बड़े भागां नाल मिलदा, करदे ने कोई कर्मां वाले, करदे ने कोई कर्मां वाले। संतां दे चरणां च मौज बहारां, संतां दे चरणां च मौज बहारां, लुटदे ने कोई कर्मां वाले, लुटदे ने कोई कर्मां वाले। संतां दे संग विच मौज बहारां, लुटदे ने कोई कर्मां वाले। संतां दा संग बड़े भागां नाल मिलदा, करदे ने कोई कर्मां वाले, करदे ने कोई कर्मां वाले, लुटदे ने कोई भागां वाले। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनू वेख लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनू वेख लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनू वेख लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनू वेख लैण दे। मैनू वेख लैण दे, मत्था टेक लैण दे, मैनू वेख लैण दे, मत्था टेक लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनू वेख लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनू वेख लैण दे। बुरा नी सूरत रब दी मूरत, बुरा नी सूरत रब दी मूरत, बुरा नी सूरत रब दी मूरत, बुरा नी सूरत रब दी मूरत। रब दा एह सरूप मैनू वेख लैण दे। रब दा एह सरूप मैनू वेख लैण दे। मैनू वेख लैण दे, मत्था टेक लैण दे, मैनू वेख लैण दे, मत्था टेक लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनू वेख लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनू वेख लैण दे। बूटे बूटे पानी लांदे, बूटे बूटे पानी लांदे, सुक्के बूटे हरे बनांदे, सुक्के बूटे हरे बनांदे। एह तां माली बन के आया, मैनू वेख लैण दे। एह तां माली बन के आया, मैनू वेख लैण दे। मैनू वेख लैण दे, मत्था टेक लैण के, रब मेरा सतगुर बन के आया मैनूं वेख लैण दे। जित्थे सतगुर चरण टिकांदे, जित्थे सतगुर चरण टिकांदे, डुबदे पत्थर भी तर जांदे, डुबदे पत्थर भी तर जांदे। तारण वाला आया मैनूं वेख लैण दे। तारण वाला आया मैनूं वेख लैण दे। रब मेरा सतगुर बन के आया मैनूं वेख लैण दे। रब मेरा सतगुर बन के आया मैनूं वेख लैण दे। गुरां दी महिमा गाई ना जाए, गुरां दी महिमा गाई ना जाए। त्रिलोकी इत्थे झुक जावे, त्रिलोकी इत्थे झुक जावे। रब दा ज्योति स्वरूप मैनूं वेख लैण दे। रब दा ज्योति स्वरूप मैनूं वेख लैण दे। मैनूं वेख लैण दे, मत्था टेक लैण दे। मैनूं वेख लैण दे, मत्था टेक लैण दे। रब मेरा सतगुर बन के आया मैनूं वेख लैण दे। रब मेरा सतगुर बन के आया मैनूं वेख लैण दे। रब मेरा सतगुर बन के आया मैनूं वेख लैण दे। रब मेरा सतगुर बन के आया मैनूं वेख लैण दे। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय। उमापति महादेव की जय। ओम महाराज, ओम। ध्यान पूजा मूलं गुरुपदम्। मंत्रमूलं गुरुर्वाक्यम्। मोक्षमूलं गुरु कृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म। तस्मै श्री गुरुवे नमः। ओमकाराय नमः। ओम केशवाय नमः। ओम माधवाय नमः। ओम राधे कृष्णाय नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वब्राह्मणेभ्यो नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वसंतपालेभ्यो नमः। तन्नो कपि प्रचोदयात्। ॐ वासुनन्दनाय नमः। शंकर भगवान की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। सीताराम भगवान की जय। राधे श्याम भगवान की जय। पवन सुत हनुमान महाराज की जय। सतगुरुदेव महाराज की जय। कुलदेव महाराज की जय। सब भक्तों की जय। हरि भक्तों की जय। शिव भक्तों की जय। शक्ति भक्तों की जय। सनातन धर्म की जय। जयकारा जोतां वाली दा। तो धर्म प्रेमी बंधु, काफी समां पैह्ले बेहियै तुस सत्संग सुना दे हे, कीर्तन सुना दे हे भगवान दा। इस मनुक्ख जन्म दा लैने दा लाभ इ'यै कि भगवान दा सत्संग मिले, बाकी कुछ नहीं, कुछ नहीं बाकी, बाकी सब बेकार। जिन्ना कोई मर्जी दौड़ी लै, जिन्ना कोई मर्जी भड़की लै, सब कुछ दा एंड ऐ भगवान दा नाम कीर्तन करो। चाहे ओह् अपने घर बेहियै करो, चाहे जित्थै बी तुसें कोई एकांत जगह लभदी ऐ, अपना घर गै एकांत बनाई लैओ। भजन दे बगैर जीवन बिल्कुल बेकार, बिल्कुल बेकार। क्योंकि मनुक्ख इस दुनिया च कल्ला ऐ, ओह्दा कोई साथी नहीं। सिर्फ इत्थै अस कुसै गी साथी दिक्खा दे आं, ते ओह् इ'यां इक धोखा ऐ इंसान दा। जि'यां तुसें दिक्खेआ, नदियें च हाड़ आए दे होंदे ते लक्कड़ां रुढ़दियां औंदियां, कदें ओह् कट्ठियां मिली जंदियां, कदें फिर दूर दूर होई जंदियां। लेकिन सब दा सार परमात्मा दा नाम। जिन्नी शांति बंदे गी परमात्मा दे नाम कन्नै मिलदी ऐ, इन्नी शांति कुतै नहीं। नाम जपने दा अभ्यास बनाना कि अस सुत्ते दे होचै तां बी साढ़े अंदरा नाम सिमरन होंदा ऐ। अस जागा दे होचै तां बी साढ़े अंदरा नाम सिमरन चलदा ऐ। गल्ल अस कुसै कन्नै करा दे होचै, अंदरा साढ़ा कीर्तन होंदा रौंह्दा। ऐसा अभ्यास बनाओ। भगवान ने आखे दा गीता च कि अर्जुन आखदे, भगवान, हाथी गी बस करना आसान ऐ, लेकिन इस मन गी इक जगह लाना बड़ा मुश्किल ऐ। एह् अर्जुन आखदा। तो भगवान आखा दे, अभ्यास, अभ्यास कि हर समय बंदे ने सोचदे रहना चाहिदा ऐ कि पता नहीं मेरा आखिरी साह ऐ। कुसै गी पता ऐ कि मेरा आखिरी साह केह्ड़ा ऐ? कुसै गी नहीं पता। लेकिन भगवान ने गल्ल आखी दी ऐ कि तू अंत समय आखिरी साह विच मेरा नाम जपदे मरगा, तू मिगी प्राप्त हो। जो अंत समय मेरा नाम लेता है, वो मुझे मिलता है। अंत समय, आखिरी सांस अगर तू भड़का दा होगा ते तेरा अग्गें बी जन्म जेह्ड़ा ओह् भड़कने आह्ला बनना। तो में सारी गल्लां दा सार कड्ढेआ। में औंदे पैह्लें भगवान दा धन्यवाद करां, जेह्ड़े भगवान इत्थै विराजमान न। प्रभु, तेरा धन्यवाद, तेरा शुक्रिया कि तेरी कृपा कन्नै, तेरे आशीर्वाद कन्नै मेरी यात्रा, तीर्थ यात्रा सफल होई। और ऐसी सुंदर सफल होई, ऐसी सुंदर सफल होई कि उद्धरा यात्रा सफल होई, उद्धरा सत्संग करने दा मौका मिली औंदे। दूसरा, उद्धरा यात्रा सफल होई, उद्धरा भगवान दी कृपा कन्नै भंडारा भी होई गेआ, लोक आनियै घर भंडारा करदे। में थोड़ी अपने आप, मिगी कि'यां पता? कल में 84 खंभे दे कोल इक महात्मा जी, जिस जगह दा नाम उखल बंदल, उस महात्मा ने मिगी ओह् जगह वृंदावन च कल दस्सियां। महाराज जी, अस ते ऐवें भड़का दे आं, सानूं ते पता गै नहीं तीर्थ केह् ने। वाकया स्हेई लिखे दा हा कि तीर्थ जिसलै करना, कुसै गुरु कन्नै, कुसै संत कन्नै करना। एह् पढ़े दा हा में, पर मिगी कल एह् चीज दा पता लग्गा कि वाकया जेह्ड़ा लिखे दा ओह् सच्च ऐ। अस बड़े बारी वृंदावन गे, बड़े बारी कथा भी कीती 7 दिन, पर जेह्ड़ियां जगह मिगी कल उस संत ने दस्सियां, महाराज जी, कदें सोची दियां भी नहीं कि भगवान कुत्थै रवा दे न। जित्थै भगवान रवा दे न, उत्थै दुनिया जा दी गै नहीं। उस संत ने बड़ी शैल गल्ल कीती मेरे कन्नै। आखदे ना, संत ने आखेआ कि डुप्लीकेट जगह जागे ओ ते मन डुप्लीकेट रौह्ग, विचार डुप्लीकेट रौह्ग। ते सच्ची जगह जागे ओ ते मन भी सच्च कन्नै जुड़ग और मन च शांति मिलग। अज्ज दुनिया जित्थै जाना उत्थै जा दी ऐ। वाकया गल्ल स्हेई। सुने दा हा कि पैह्ले पंज पांडवें तीर्थ यात्रा कीती ते दोमे मुनि कन्नै कीती, मारकंडे ऋषि कन्नै कीती। ते राम जी ने तीर्थ यात्रा कीती ते गुरु विश्वामित्र कन्नै कीती, अगस्त मुनि कन्नै संतें दा आसरा लेआ। संतें दे आसरे दे बगैर एह् जीवन बिल्कुल नखट्टू ऐ और बेकार ऐ। जिन्ने धड़ी बंदा संत दा आसरा नेईं लै, ओह् पशु योनि कोलू अग्गें बधी गै निं सकदा। एह् मी अनुभवी गल्लां करा दा महाराज, तजर्बे दे बिच। लेकिन संत ते परमात्मा ने भेजे दा ऐ अपने कन्नै मिलाने लेई, अपना रस्ता दस्सने लेई, अपने घर गी जाने लेई। तो मैं सना रहा हा तुसें, उस्सा वृंदावन विच मैं कोई 10-15 बारी गेआ। लेकिन मिगी नेईं पता कि वृंदावन दा रहस्य केह् ऐ। मिगी खुद नेईं पता। लेकिन कल मैं उत्थै नेईं जंदा जित्थै भीड़ होवे जां भीड़ भड़क्का होवे जां मेले होवे। मैं उत्थै जंदा जित्थै सच्चाई होवे, क्योंकि सच्च कन्नै जुड़गे ते मन गी शांति होगी। उस संत ने आखेआ, डुप्लीकेट जगह जागे ओ ते मन डुप्लीकेट बनी जाना, सच्ची जगह जागे ओ ते मन सच्च कन्नै जुड़े जागे। बड़ी सैल। तो मैं भगवान दा धन्यवाद करा दा हां, प्रभु दा धन्यवाद करा दा हां। भगवान विराजमान ने, हे प्रभु, तुसें मत्था टेकियै मैं गेआ प्रभु, मैं यात्रा पर जा। इस शरीर दा भरोसा नेईं ऐ। तुसें मेरे कन्नै रौह्ना, तुसें मेरा साथ देना, तुसें मिगी शक्ति देनी। तीर्थ यात्रा करना बड़ा कठिन है महाराज जी। तीर्थ यात्रा विदुर ने कीती ही। जिसलै महाभारत दा युद्ध शुरू होना हा ते विदुर संत हे। तीर्थ यात्रा करनी ते जां संत कन्नै ते जां कल्ले कन्नै। फिर उस भगवान दी आशीर्वाद मिलदे, फिर भगवान दी कृपा होंदी। तो मैं सना रहा हा कि महाभारत दा उद्धरा युद्ध शुरू होई गेआ, संत विदुर साधु, साधु इक सुभाऽ होंदा। साधु दा रैह्ना, साधु दा सैह्ना, साधु दा कर्म बक्खरा होंदा दुनिया कोला। ओह्दा ते इक इक साह् परोपकारी होंदा। ओह् दुनिया लेई इन्ना कुछ छोड़ी जंदा, इन्ना कुछ छोड़ी जंदा कि ओह्दे जाने दे बाद च दुनिया रोंदी महाराज जी। ऐसा जीवन साधु दा होंदा। लेकिन साधु गी ते सिर्फ भगवान चाहिदा ऐ, उसी सिर्फ भगवान कन्नै मतलब ऐ, उसी भगवान कन्नै मतलब होंदा। लेकिन एह् दुनिया दी माया, एह् सब कुछ ओह्दे पिच्छे पिच्छे दौड़दी रौंह्दी, लेकिन ओह्दा लक्ष्य सिर्फ भगवान। कल मैं परली पार गेआ, बाबा देवरा जी दे समाधि। एह् बाबा देवरा जी, एह् दिक्खा दे ना, देवरा बाबा जी, एह् बजुर्ग जेह्ड़े चौथे समें। कल मैं इंदी समाधि पर गेदा हा, परली पार। आंदा ना पर, कन्हैया ले चल परली पार। तो महाराज जी की शांति आ, क्या जमुना दा किनारा, क्या जंगल। जिन्ने भी उत्थे महापुरुष साधु, कोई ठौकरें दी पूजा करा दा, पर्दा अग्गे बंद कीते दा, कोई जप करा दा, व्यर्थ कोई नहीं बोलदा। स्त्रियां भी हैन, पुरुष भी हैन, सब अपने अपने समाधि च मस्त। मैं इंदे आश्रम च गल्ल करना। इतनी शांति, इतनी शांति। और उत्थे ऐसे संतें दी कृपा बगैरा कुछ ना। मतलब, जेह्ड़ा जा दा ऐ, मोह, बस। राधे कृष्ण, राधे कृष्ण, राधे कृष्ण। उ'नें वृक्षें च बी आवाज आवा दी। अस ते वृंदावन अजें गे गै नेईं। अजें वृंदावन असें स्हेई दिक्खेआ गै नेईं। जेह्ड़ा वृंदावन कल दस्सेआ ना मिगी भगवान, माड़ी जेही इ'यां अजें उ'नें सिर्फ इ'यां झलक दस्सी। में आखेआ, "वृंदावन दी इन्नी महिमा हा, ओह् वाकया जेह्ड़ा वृंदावन अस सुनियै, ओह् ते बक्खरा ऐ, ओह् ते गुप्त ऐ। इक प्रगट वृंदावन ऐ, इक गुप्त वृंदावन ऐ।" गुप्त वृंदावन ओह् बंदा पुजदा ऐ जेह्दे पर राधा रानी दी कृपा होऐ। उस वृंदावन दा नजारा कोई बक्खरा नजारा हा। मैं सोचदा हा, कैह्ली लोक सताई होए दे वृंदावन फिरदे रौंह्दे न, पर जेह्ड़े वृंदावन च अस फिरने आं, ओह् माया दा वृंदावन। पर जिस वृंदावन च साधु संत फिरदे, फकीर फिरदे मीरा जैसे, ओह् वृंदावन गुप्त वृंदावन। ओह् गुप्त वृंदावन, ओह् वृंदावन जेह्ड़ा दिक्खी औंदा ना, उसदी दुनिया बक्खरी ऐ। पर ओह् वृंदावन दिक्खने लेई समां, ओह् वृंदावन दिक्खने लेई सबर, ओह् वृंदावन दिक्खने लेई कश्ट बी होंदा। एह् सनाऽ। जो दिक्खेआ, ओह् जीभा सनाई निं सकदी। जीभा, बाणी घट्ट पवा दी ऐ जो मैं दिक्खी आ। अगर सनाना ते इन्ना मजा निं जिन्ना मैं दिक्खी आ। कबीर ने आखे दा, "मैं कहूँ आंखों की देखी, लोग कहें कागज की देखी।" धन्यवाद तेरा कृष्ण, धन्यवाद तेरा श्याम सुंदर। बस इक शब्द गै निकलदा, सिर्फ धन्यवाद, धन्यवाद। धन्यवाद तेरा, हे गोलोक वासी। मैं सुनेआ हा, करमोती बाई वृंदावन गेई, परशुराम ब्राह्मण दी लाडली बेटी, इक्को इकलौती बेटी। वृंदावन केह् ऐ महाराज जी? वृंदावन अजें गे ही नहीं अस, अजें नहीं पुज्जे दे वृंदावन। अजें ते इ'यां बाहर बाहर गै फिरी रहे। अजें ते इ'यां स्वांखी आह्ला गै मेला दिक्खी आई। नारायण, वृंदावन दी इक झलक कुसै दे हिरदे च पेई जाए ना, बंदा उत्थै चुप होई जंदा, ओह् बोली निं सकदा, ओह् गूंगा होई जंदा। उद्धव दा जिसलै विदुर कन्नै मेला होआ हा वृंदावन दे बिच, विदुर आखा दा, "कुछ सना।" आखा दा, "मेरे च सनाने दी शक्ति बी नहीं, मेरे च हिम्मत बी नहीं है, केह् सना, केह् सना?" जि'यां तुस इक बोड़ा दा फल दिखदे हो ना, बोड़ा दा फल निक्का जेहा होंदा, एह् बोड़ आ ना, एह्दा फल। उस बोड़ा दे फल बिच निक्के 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 लक्खां बीऽ होंदे न, लक्खां बीऽ। उ'नें लक्खें चों इक बीऽ अगर अलग होई जाग ते बोड़ा ही कोई फर्क ऐ? करोड़ां ना ओह्दे च। इ'यां सज्जनो, अस भगवान दा नांऽ लैगे जां नेईं लैगे ते उसी कोई फर्क नहीं पवा दा ऐ। उसी केह् फर्क ऐ? एह् इक ब्रह्मांड जेह्ड़ा, एह् लक्खां ब्रह्मांड ओह्दे बिच कृष्ण च। अस ते कुसै गिनती च बी नहीं ऐ, साढ़ा ते कोई लिस्ट गै नहीं ऐ उस कृष्ण दे घर। गोपी पुछदी ऐ ब्रह्मा विष्णु महेश गी, "तुस केह्ड़े ब्रह्मांड च आए हो?" अरे, ब्रह्मा विष्णु महेश इक ब्रह्मंड दे मालक होंदे न। ते गोपी ब्रह्मा, विष्णु, महेश आखा दे, "अस ते ब्रह्मा, विष्णु, महेश आं, ओह् ते इक गै होंदा।" उ'नें आखेआ, "कृष्ण दे घर ते करोड़ां न, तुस केह्ड़े ब्रह्मंड चों आए ओ? ते फिर अस केह्ड़ी गिनती दे आं? साढ़ी केह् गिनती ऐ?" अस ते महाराज जी है गै कुछ नहीं। पर धन्यवाद तेरा कृष्ण, धन्यवाद तेरा। तुगी समझना बगैर संतें दे नहीं समझी सकदा। तुगी समझने लेई तेरा आशीर्वाद बड़ा जरूरी ऐ। निर्दोष तो मैं सना रहा, मैं जिसले परली पार गल देवरा बाबा दे गेआ, जित्थे इंदी समाधि ऐ, एह् समाइयै ना संत बेचारे। महाराज, इतनी शांति, इतनी शांति। हजारां लोक बैठे दे ने, बियाबान जंगल ऐ, जमुना दा किनारा ऐ। इक दे मुंहा चों आवाज नहीं आवा दी, हर कोई भजन करा दा, हर कोई भजन। व्यर्थ कोई बोला दा गै नहीं, जि'यां अस कुड़ कुड़, कुड़ कुड़, कुड़ कुड़। महाराज जी, कोई भी नहीं बोला दा। मैं सिर्फ थोड़ा जेहा पुच्छेआ कि बाबा जी दी समाधि कुत्थै ऐ, ते ओह् जेह्ड़ा लिखा दा कुसै दे भजन च विघ्न नहीं पौंदा। चुप। रस लेकर ते बेही जा। ऐसियां ऐसियां हस्तियां न वृंदावन दे विच, कुतै दिक्खियां नहीं असें। इक साधु दिक्खेआ ठाकुरें दी पूजा करा दा, सालीग्राम भगवान इन्ने धरे दे जंगल दे विच, तो अग्गें इ'यां पर्दा कीते दा ते अंदर पूजा करा। थोड़ा जेहा पर्दा इ'यां खाल्ली ही, ते मैं इ'यां पर्दे दे विचों दिक्खा दा। जिसलै उ'नें दिक्खेआ कि पर्दे दे बाहर कोई बंदा, उ'नें अग्गें पर्दा करी ओड़ेआ। बाहर इक महात्मा बैठे दा कीर्तन करा दा, उ'नें आखेआ, "अंदर दर्शन नहीं होना।" ये महापुरुष दे दर्शन इक टाइम होंदे, सवेरे। अस ते इ'यां भीड़ भड़ाके च खज्जल होई आई गे। सच, छड़ा भीड़ भड़ाका। वृंदावन ते कोई अलग ऐ, जेह्ड़ा इक गुप्त वृंदावन ऐ, ओह् बक्खरा ऐ। उत्थे पुजदा ऐ कोई कोई, कोई कोई। तो मैं भगवान दा धन्यवाद इसलिए करन गया पहले कि प्रभु, थुआड़ा आशीर्वाद लेइयै मैं तुसें मत्था टेकनी। दिक्खो भाई, मैं इक लक्ष्य बनाया इस जीवन दा, मैं भरोसा नहीं सकदा। मिगी पता है जीवन इ'यां जि'यां पानी दा बुलबुला होंदा, पता नहीं कुल्लै फटी जाना। ओह् ते मूर्ख इंसान जेह्ड़ा इस शरीर उप्पर भरोसा करदा कि मैं अगले साल एह् करङ, मैं 6 म्हीने एह् करङ, ओह् ते इंसान मूर्खें दी गिनती च ऐ। इंसान ओह् जेह्ड़ा कल करना, ओह् अभी करना। इस बुलबुले दा कोई पता नहीं कुसलै फटी जाना, कोई पता नहीं इस बुलबुले ने कुसलै तुसें गी जवाब देई ओड़ना। एह् बेकार होना। तो मैं जिसलै इस यात्रा च निकलेआ हा ना, मैं इक लक्ष्य बनाया। भगवान दी भक्ति ते खैर मैं बचपन कोलू करदा हा, पर उसलै भक्ति मेरी गुप्त, कोई नहीं जानदा। ते जिसलै प्रगट होंदी भक्ति, में उसलै लक्ष्य बनाया कि साढ़े सनातन धर्म दे विच मुख्य 12 ज्योतिर्लिंग न, जेह्ड़े बंदे ने करने चाहिदे। मुख्य सत्त पुरियां, 51 शक्तिपीठ। जेह्ड़ा मनुक्ख, खैर, जेह्ड़ा एह् कलयुग चला दा, इन्नी आदत ते होंदी निं ऐ। एह् आदत ते बड़ी थोड़ी। एह् अज्ज किन्नी ऐ? 70-80 साल, 70-80 साल च केह् केह् करना? बड़ी थोड़ी आदत। पर में लक्ष्य लाया हा कि भगवान, मेरा एह् लक्ष्य ऐ कि में करने न। होर मेरा कोई, दिक्खो, लोकें दे केईं लक्ष्य होंदे न, मेरी नौकरी लग्गी जाए, मेरे पुत्तरें दी नौकरी लग्गी जाए, मेरे पोतरें दा एह् होई जाए, मिगी फलानी चीज मिली जाए, मिगी फलानी चीज। इ'नें सपने बिच गै बंदा जी जा दा ऐ, इन्ने धोड़ी ओह्दे आह्ला कड़क होई जंदा। एह् सपने ने दुनिया। ना, में लक्ष्य बनाया हा कि भगवान, तेरा धन्यवाद करूं जिस दिन मेरी पूरी तीर्थ यात्रा सफल हो, 12 ज्योतिर्लिंग, सत्त पुरियां, 51 शक्ति। ओह् अज्ज मेरी भगवान दी कृपा कन्नै ना भगवान ने संतुष्ट करी ओड़ेआ, भगवान ने मनोकामना पूरी करी ओड़ी। अपनी अपनी मनोकामना है, लेकिन मेरी मनोकामना, में कदें जिंदगी च संसारी चीजें दे बारे च सोचेआ ही नहीं। एह् संसारी चीजां मिगी अपने आप लब्भी जान, अपने आप लब्भी जान। इं'दे च केह् सोचना? एह् ते भागें कन्नै मिली जाना। सोचना ओह् ऐ जेह्ड़ा नेईं मिलने आह्ली चीज, ओह् ऐ भगवान दी भक्ति। ओह् यात्रा मेरी भगवान दी कृपा कन्नै सफल होई। हीखी है नहीं, कोई हीखी नहीं है, मेरी अपनी करनी नहीं है, एह् मेरे भगवान दी कृपा। तां मैं धन्यवाद करता, प्रभु धन्यवाद करता। बस, तू संतुष्ट करी ओड़, संतुष्ट करी ओड़। कोई आशा नहीं रही, कोई तृष्णा नहीं रही। तो जिसलै आखदे आशा तृष्णा खत्म होई जाए, चाह गई चिंता मिटी, मनुआ बेपरवाह, जिसको कुछ नहीं चाहिए वो शहंशाह। ऐसे ऐसे फकीर ने, ऐसे ऐसे संत ने अजें भी, जिंदे कोल पुज्जना गै असंभव है। कोई मुरली आह्ला किरपा करे। तो मैं सना दा हा, इस शरीर दा भरोसा पशुपतिनाथ। मैं दर्शन करन गया पशुपतिनाथ ज्योतिर्लिंग। केदारनाथ दा भी इक हिस्सा जेह्ड़ा ऐ, ओह् नेपाल च ऐ। बागमती गंगा दे किनारे, उत्थे बागमती गंगा, उत्थे भी अखंड चिता जला दी। तो उत्थे मेरा इक मेला होया, इक जोड़ी कन्नै, ओह् राजस्थान च जोड़ी गेई दी ही। ते जिसलै उ'नें मिगी दिक्खेआ, हिंदी बोलदे ते उ'नें सोचेआ बी बंदा इंडिया। तो अपने अपने देश दा प्यार ते होई गै जंदा। मी आखन लगा, "संत जी, केह्ड़ी केह्ड़ी जगह इत्थै दिक्खने आह्ली?" में आखेआ, "कौन आए दा थुआड़े कन्नै?" आखा दे, "दो जी आए दे।" में आखेआ, "जगह ते बड़ियां न दिक्खने आह्लियां।" पर ओह् जा दे हे, चलना नेईं। मी आखन, "कन्नै कन्नै लेई चलो।" में आखेआ, "जेह्ड़ा समां हा तीरथ करने दा, ओह् तुसें गोआई ओड़ेआ। हुन समां निं रेह्दा, हुन ते जो पैसे खर्चने आह्ली गल्ल ऐ, दिक्खी तुस कुछ निं सकदे।" गल्ल स्हेई, डिग्गी पेआ बेचारा। उसी द'ऊं जने फड़ियै ते ठुआलेआ। लत्त बी दर्द करन लगी पेई, लत्तां बी, आखन लगा, "मिगी इंडिया पजाई ओड़ो।" दस्सो, जिसलै बंदा बेकार होई जाग ते तीर्थे उप्पर जाग, ओह्दा केह् फायदा? आखा दा, ऐसी इस घ्रिस्ती दी माया हा, पैह्ले रेहा बच्चे ब्याहंदा, उम्र लंघी, उत्थे हुन बेह्ला होया हा, सोचेआ हा तीर्थ करङ, हुन शरीर नहीं रेहा। आखा दा, "हुन तुस बार्डर पार कराई ओड़ो, हुन में कुसा दे भरोसे पर चलङ।" में आखेआ, "वाह बंदेआ, तीर्थ भी बंदा जोरा च करी सकदा। तीर्थ करने आह्ली उम्र भी लंघी जानी ऐ महाराज जी, थुआड़े पल्ले कक्ख नहीं बचना ऐ, तुसें नहत्थे होइयै बेही जाना, ना घर दे ना घराट दे, ना ओह् लोक बनाया ना एह् बनेआ, एह् ते बनना गै नहीं, एह् ते कुसै दा बी नहीं बनना।" जिसी बनाने लेई असें सारी उम्र कड्ढी ओड़ी, एह् नहीं बनना, पर ओह् बी गुआई ओड़ेआ असें। ते फड़ी फड़ी उसी बेचारे गी सीटा पर ब्हाला दे, ओह्दी घरा आह्ली, अस। ते में आखेआ, आखा दा हून बेल लग्गी ही, पर हून चली नहीं सकदा बंदा। तीर्थ बड़ा कश्ट होंदा महाराज, तीर्थ करने होन ते बड़ा कश्ट सैह्न करना पौंदा। शदाइयें आंगर फिरने पौंदा, जड़ें आंगर फिरने पौंदा, भुक्खे फिरने पौंदा, भुञां सौने पौंदा, बड़ा कश्ट होंदा। तीर्थ कोई सुख थोड़े, तीर्थ ते इक तप ऐ। एह् थोड़े तीर्थें पर गे, खाद्धी पीती, जैशी मारी ते आई गे, नहीं। तीर्थ इक तपस्या ऐ। तीर्थ कन्नै मन शुद्ध होंदा। तो मैं सना दा हा कि करमोती बाई अपने पिता दी लाडली बेटी, कल्ली बेटी। ते करमोती बाई दा पिता जेह्ड़ा हा ना परशुराम ब्राह्मण, ओह् राजे दा गुरु, राजगुरु, राजे दा परोह्त। कोई पैसे दी कमी नहीं ही, कोई माया दी कमी नहीं ही, कोई सुखें दी कमी नहीं ही। जि'नें दुनियावी सुखें लेई अस पापें दियां पंडां भरा दे, एह् सुख ते भगतें दे पिच्छे पिच्छे फिरदे। जि'नें सुखें लेई इंसान पापें दियां बोरियां कट्ठियां करा दा, आए हे पाप धोन, कर लेइयां होर बोरियां बनी गेइयां। बड़ा सैल महाराज करदे न। अस समझे कि महाराज केह् आखदे न, "बंधी है पाप की गठड़ी हमारे शीश के ऊपर।" महाराज गांदे, पर अस भी पिच्छे पिच्छे गांदे रेह्, समझे नहीं। समझना एह् है कि बोरियां खोलो, होर भी बधिया नहीं। बड़ा प्यास आंदा संत गी आम इंसान दे। किन्ना सोहना जन्म बर्बाद करियै इंसान जा। तो राजे दा परोह्त परशुराम राजगुरु, उसदी कुड़ी कारमोती बाई। ओह् सुक्खे दी कमी हो गई, ते लगन होई गेई भगवान दी। चली गेई वृंदावन। ते मी दस्सेआ दो वृंदावन न। इक वृंदावन जेह्ड़ा तुस जाइयै दिखदे ओ, इक वृंदावन गुप्त ऐ। ओह् जेह्ड़ा गुप्त वृंदावन ना, ओह् संत पुजदे न। कोई कोई बिरला पुजदा, लक्खें च कोई बिरला उस वृंदावन च। और जेह्ड़ा उस वृंदावन च पुजदा ना, फिर वापस नहीं औंदा। जि'यां मीरा गी वापस, अच्छा, फिर मीरा दी कुटिया गेआ, जित्थै मीरा ने 15 साल जिस कमरे च भक्ति कीती दी। एह् इन्ना हारा कमरा, जिन्ना मेरा बैड ऐ ना, मेरे बैड जिन्ना कमरा, इन्नू हारू गै कमरू ऐ, जित्थै मीरा ने 15 साल भक्ति कीती वृंदावन च, जित्थै मीरा 15 साल रेही, इन्ना गै कमरा जिन्ना बैड। क्या मीरा कोल कोई मैह्लें दी कमी, कोई पैसे दी कमी? भजन होंदा कुसके, जिन्ना बंदा शरीर दे सुख छोड़े। भजन होंदा कि उसलै जिसलै शरीर दे सुखें कोलू बंदा परे होए। अस ते तीर्थ उप्पर भी जन्ने आं, सुख सुविधा तुप्पने आं, लेकिन ओह्दा कोई तीर्थ पर जाओ, पड़े रहो इ'यां जि'यां कि आम बंदा पेदा होंदा। कोई जाने भी तुसें, तुस कौन हो। लब्भी जा प्रसाद भगवान दा, खाई लेआ, नहीं लब्भा प्रसाद, सीता। तो मीरा दा में दिक्खेआ कुटिया, ओह् जित्थै बेहियै 15 साल भजन कीते दा, अजें भी बरगे पेदे उत्थै। पराना कुटिया, जित्थै 15 साल उ'नें मन लाया, फिर पता लगा कि मीरा गी मिलने आह्ले हून औन लगी पे न घरा दे। पता लग्गी गेआ ना कि पिच्छे पिच्छे जेह्ड़े चेले चेलियां ओह् मिलन जान लगी पेइयां, रिश्तेदार मिलन जान लगी पे। ते मीरा ने सोचेआ, हून मेरे भजन च विघ्न पवा दा ऐ, हून मेरे भजन च विघ्न पौन लगी पेआ, मिगी रिश्तेदार सब मिलन आन लगे। मीरा उस्सै दिन उस कुटिया गी छोड़ियै द्वारका चली गेई। द्वारका, बोलो द्वारकाधीश भगवान। क्योंकि जेह्ड़े महापुरुष लोक होंदे, उं'दा सब तो बड्डी चीज भजन होंदा। भजन दे बराबर ओह् कक्ख भी नहीं समझदे ऐ। भजन कोलू बड्डी चीज कोई नहीं है। बाकी सब जेह्ड़ा कूड़ा कट्ठा ऐ, जिन्ना मर्जी कट्ठा करी लैओ, पाप ऐ। भजन गै तुसेंगी सुख दे। तो करमोती बाई गी जिसले तुपदे तुपदे राजे दे सपाही गे, ओह्दा पिता गेआ, अग्गें जमुना दे किनारे कुंजम दे विच पेई दी, इ'यां सरैने आंगर लेखा पेई, हालांकि राजगुरु दी धी ही, इ'यां जमुना दे कंढे पेई दी। बस कृष्ण, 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 इ'यै आवाज आ। महाराज जी, वाकई जित्थे जित्थे भजन होए दे ना, उत्थे उत्थे आवाजां अज्ज भी आवा दियां। मैं कल बंसी बट गेदा हा। बंसी बट वृंदावन कोलू कोई 18-20 किलोमीटर। बंसी बट सो बट नहीं, नंद गांव सो बट। अज्ज भी उस बट कन्नै लोक इ'यां कन्न लांदे, अंदर बंसरी सनोंदी ऐ, पर ओह् जंगल च ऐ, ओह् जंगल च ऐ, उत्थै कोई पुजदा। तो करमोती बाई दा पिता आखा दा, "बेटी चल घर, तू मेरी इक लाडली बेटी ऐ, मैं कैह्दे लेई एह् सुख सुविधा मैह्ल बनाए, बेटी बच्चे लेई बंदा बना।" आंदा, चल घर।" पर मोती बाई दी अक्खियें च अत्थरू, आखा दी, "पिता जी, जेह्ड़ा वृंदावन आई गेआ, ओह् घर जाने जोड़ा निं रेह्दा।" में बी सुने दा हा, पर में वाकया दिक्खेआ, अगर गुप्त वृंदावन च बंदा पुज्जी जाए ते फिर ओह्दे घर औने दे चांस निं रौंह्दे। "पिता जी, तुस बी भजन करो, परे बेही जाओ ते माला फड़ी लैओ। ते बाकी सब कूड़ा करकट ऐ, जिन्ना मर्जी कट्ठा करी लैओ।" केह् करनी राजे दी परोती, कोह्दे लेई करनी तुसें पिता जी? केह् करने तुसें पैसे, केह् करना तुसें मान सम्मान, जे थुआड़े जीवन दे विच राधे कृष्ण दा भजन नेईं, जे थुआड़े जीवन च राधे राधे नेईं ऐ, ते केह् करना तुसें सब कुछ? सब कुछ कचरा ऐ, सब कुछ कचरा। भजन दे साथ भजन करो, एकांत बनाओ अपने जीवन गी, अपने घर बेहियै गै भजन करा करो। जां अच्छे संतें दा सत्संग सुनना, ओह् अच्छी गल्ल ऐ। अच्छे संतें दा सत्संग लब्भी जाए ते फिर भजन छोड़ियै बी चली जाओ, क्योंकि भजन च खरे मन नेईं लग्गे, पर अच्छे संतें दे सत्संग च मन फट लग्गी जंदा। पर अच्छे संत मैं सना रहा हा, तो श्री राधे राधे गोविंद गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। श्री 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 राधे राधे गोविंद गोविंद राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। श्री राधे राधे गोविंद गोविंद राधे। श्री राधे राधे गोविंद गोविंद राधे। श्री राधे राधे गोविंद गोविंद राधे। बोलो शंकर भगवान की जय। तो मैं सना रहा कि जि'यां तुस बेह्ले ओ ना, इ'यां मिगी बेह्ल लग्गे ना, ते मैं इक दिन निं रौह्ना। तो मेरी भगवान ने सेवा गै ऐसी लाई दी, सेवा गै ऐसी। दिक्खो, मिगी पैह्ले तुसें सनाए दा, जिस दिन मैं रठाने सत्संग करा दा हा, जिस दिन मिगी कोई 5-7 दिन बेह्ले लब्भे, मैं निकली गेआ, अपनी बैटरी चार्ज करनी, बैटरी चार्ज करनी, संतें दे दर्शन करने। हून तुस 3 तरीक औंदे ओ ते बैटरी चार्ज करन औंदे ओ। जे बैटरी चार्ज नहीं होगी ते डैड होई जाओ। ते डैड मन जेह्ड़ा ऐ, ओह् बड़ा शतान ऐ। डैड मन इन्ना शतान ऐ ना, बंदे गी पापा दे खड्डे च सुट्टी ओड़दा। ते खरा तुस जेह्ड़ा म्हीने म्हीने अपनी बैटरी चार्ज करी लैंदे, तुस इत्थै आनियै चार्ज करी लैंदे ओ, क्योंकि तुसें इत्थै सुच्च लब्भी जंदा ऐ। साढ़ी चार्ज जेह्ड़ी बैटरी ऐ, बड़ी दूर होंदी ऐ। तुस ते करने आह्ले ओ, तुस भागें आह्ले जि'नेंगी 10, 20, 50 रपेऽ कन्नै बैटरी चार्ज होई जा। सच्च में आखा, पर मिगी बैटरी चार्ज करने लेई लक्खां रपेऽ खर्च करने पौंदे। ते चार्ज निं करां ते बस बेकार ते नेईं। चलो, इन्ने कन्नै बी होई जाए ते खरी गल्ल, इन्ने कन्नै बी होई जाए ते खरी गल्ल, पर बैटरी चार्ज जरूर कर। जे बैटरी चार्ज निं होई ते डैड। और डैड माइंड जेह्ड़ा बड़ियां गंदियां सोचां सोचदा, डैड माइंड जेह्ड़ा बड़े गंदे विचार कट्ठे करी लैंदा, इन्ने गंदे विचार कट्ठे करी लैंदा, इन्ने गंदे विचार कट्ठे करी लैंदा कि अपने आले दुआले गंद गै गंद फैलाई लैंदा। लेकिन शुद्ध मन, साफ मन, अपने दुआले इन्ने सोह्ने फुल्लें दे बगीचे लाई लैंदा कि उसी चौनें पासै वासना राधे राधे गोविंद गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। श्री राधे राधे गोविंद गोविंद राधे। श्री राधे राधे गोविंद गोविंद राधे। कृष्ण भगवान की जय। तो कर मोती बाई गी पिता आखा दा, "बेटी, तू मेरी कल्ली बेटी ऐ, मी राजे दा गुरु आं, राजे दा परोह्त आं, तेरे लेई किन्ना सोह्ना मी चांदी दा मैह्ल बनाया, सुन्ने दा मैह्ल बनाया। बेटी, चल घर।" आखा दी, "पिता जी, जेह्ड़ा इस गोलोक धाम च आई गेआ, जेह्ड़ा इस गुप्त वृंदावन बिच आई गेआ, जित्थै नित रास होंदी, नित रास, रोज रास। ऐसे ऐसे संत न वृंदावन च जेह्ड़े रोज रास च शामिल होंदे न, ओह् गुप्त वृंदावन।" पर ओह् वृंदावन च नहीं लभदे, ओह् वृंदावन कोला दूर दूर न। कल भी इक ऐसी जगह, देखो, मैं हफ्ते लेई गेदा हा, जिसलै मैं नेपाल बार्डर पार कीता, हिंदुस्तान च आया, ते मैं आखेआ, "चलो, हुन घरै चलने आं।" पर मेरी टिकट गै नहीं होई, कैह्ली नहीं होई? कल भी संत ने सनाया, वृंदावन, जेह्ड़ा संत, जिस संत कन्नै कल मैं तीर्थ कीते ना, बड़ा अच्छा संत। आखा दा, "इस वृंदावन में आपको कन्हैया ने बुलाया, इसलिए आपकी टिकट नहीं हुई, इसलिए तेरी टिकट नहीं हुई।" क्योंकि जिसलै मैं नेपाल बार्डर पार कीता, सीतामढ़ी गेआ, जित्थै सीता प्रगट होई दी धरती च, जिस कुंड च प्रगट होई दी, सरोवर च, ते बार्डर पार होई गेआ। अग्गूं मिगी टिकट नहीं लब्भी। घर कि'यां? टिकटां भी अजकल म्हीना म्हीना पैह्लें कराने पौंदी। ते मेरे जेहा जड़ बंदा, धुस्स देइयै चलने आह्ला, जिसलै टिकटां नेईं लब्भन ते फिर इ'यां त्रोटमें त्रोटमें आनी बड़ेआ वृंदावन, सुट्टी ओड़ेआ भगवान। टिकट लभदी ते खरे घरै आई जंदा, ते घर आनियै केह् लब्भना हा? दो त्रै दिन भगवान दे चरणें च लग्गी, भगवान दी किरपा भी। उस साधु ने आखेआ, "कन्हैया नहीं चाहते थे कि आप वृंदावन दर्शन कीते बगैर घर जाओ।" तो मेरा लक्ष्य सिर्फ जेह्ड़ा मैं गेदा हा, ओह् दो गै हे, इक मुक्तिनाथ, इक पशुपतिनाथ। पर महाराज, दो गै दिक्खने, दो दिखदे दिखदे ज्हारां तीर्थ लब्भन लगी पे। गेआ दो करन हा, इन्ने तीर्थ होई गे कि मुक्कन गै नेईं। तृष्णा बधदी जानी। तृष्णा दो प्रकार दी, इक संसारी बंदे दी तृष्णा होंदी, इक संत दी तृष्णा होंदी, बद्ध कोलू बद्ध भगवान दा भजन करना। महाराज, तो वाह, मुक्तिनाथ, मुक्तिनाथ। मुक्तिनाथ, मुक्ति देने आह्ले भगवान। मैं घरा मुक्तिनाथ गेआ। मैं संतें कोलू सुने दा हा कि मुक्तिनाथ जरूर जाना चाहिदा, लेकिन संजोग नहीं ही बनदा, ओह्दी कृपा दे बगैर कुछ होंदा नहीं। धन्यवाद तेरा। तो करमोती बाई दा पिता आखा दा, "बेटी, तेरे लेई भी इन्ना सोहना महल बनाए दा, चांदी दा महल, राजे दा गुरु, पैसे दी कमी नहीं, हजारां नौकर चाकर सिपाही मेरे कन्नै राजे ने लाए दे, तू मेरी इक्को बेटी ऐ, चल घर।" उन्नै आखेआ, "पिता जी, जेह्ड़ा इस गुप्त वृंदावन आई गेआ, ओह् घर जाने जोड़ा नहीं रौंह्दा। पिता जी, माला फड़ो ते मेरे पिच्छे बेही जाओ।" जे दिक्खना ही नजारा ते बस इन्नी गल्ल करियै ते चुप होई। श्री कृष्ण, श्री कृष्ण, श्री कृष्ण। आखन लगी, "पिता जी, फालतू गल्लां करने दा मेरे कोल समां नहीं है, व्यर्थ गल्लां करने दा मेरे कोल समां नहीं है।" जेह्ड़े संत न, ओह् व्यर्थ गल्लां नहीं करदे, फालतू नहीं बोलदे, ओह् भजनानंदी होंदे। भजन करना ते बहुत बोल, नहीं करना ते तू जा अपने रस्ते, अस अपने रस्ते। पिता जी, एह् माया, एह् महल, एह् सब कुछ, एह् कुछ भी नहीं है। बड़े बड़े राजे छोड़ियै चली गे, बड़े बड़े बादशाह छोड़ियै चली गे, ओह् तेरा कदूं बन लगा है? तू कैह्दे लेई कलावे मारा दा? कलयुगी बंदा, 40-50 साल जीने आह्ला, इत्थै लक्खां साल जीने आह्ले लोक चली गे। पिता जी, भजन करो। एह् चांदी दे महल, एह् सुन्ने दे महल किस कम्मा दे? वाकया भजन करने आह्ले गी पता लगदा है, भजन करने आह्ले। बाकी केह् है? बाकी कुछ नहीं। साढ़े पैह्ले केईं एकड़े मकान छोड़ियै चली गे, एकड़ियां जमीनां छोड़ियै चली गे, एकड़ा सब कुछ छोड़ियै चली गे। सानू कौन इत्थै रौह्न देआ? लेकिन भजन, भजन कर। पिता जी भजन च बेहियै जे कुछ प्राप्त करना ते भजन करो। भजन मता थोड़ा। सीता सीता राम बोलो। राधे राधे श्याम बोलो। सीता सीता राम बोलो। राधे राधे श्याम बोलो। गोपियां बोलो। राधे श्यामा। क्या इन्ना हारा नहीं बोली सकदे? इन्ना हारा अपने घर बेहियै करो, थुआढ़ा घर, थुआढ़े घर दियां कंधां कीर्तन करन। अपना घर इ'यां बनाओ जि'यां मीरा दी कुटिया ऐ वृंदावन, इन्नी हारी कुटिया च पेई दी रौंह्दी रेही ऐ मीरा। गेआ बड़े बारी, पर मीरा दी कुटिया नहीं मैं दिक्खी, इन्नी हारी कुटिया च पेई दी रौंह्दी रेही ऐ बेसुध, ते भजन करदी ही। क्या मीरा कोल कोई मैह्लें दी कमी ही? अपने कमरे च पे दे भजन करो। भजन दा सब कुछ भजन ही, होर कुछ नहीं है। भजनानंदियें दा नाम चला। जित्थै भजनानंदी बंदा बौंह्दा ऐ, उत्थै महाराज जी हजारां साल भगवान दी शांति बनी रौंह्दी। संत बड़ा शैल आखदा, डुप्लीकेट जगह जागे ते डुप्लीकेट मन, अच्छी जगह जागे ते अच्छा मन। अज्ज सत्य लोप होंदा जा। दस्सेआ हा ना नारद ने भक्ति, नारद ने आखेआ, "भक्ति देवी, सत्य लोप, सच बोलना, सच्चाई खत्म होंदी जा दी ऐ। डुप्लीकेसी च लोकें दे मन लग्गा दे न, तां करियै लोकें अंदरा शांति खत्म होआ दी ऐ। सच्चाई दी जगह चिमचागिरी, चिमचागिरी करने आह्ले तुसें 100 मिली जान, सच्चा बंदा तुसें इक लब्भी जाए ते 1000 दे बराबर। चिमचागिरी करने आह्ले 1000 ते सच्चा बंदा इक मिले ते 1000 दे बराबर ऐ। और चिमचागिरी करने आह्ले तुसेंगी खाली करी ओड़गे। चिमचागिरी जानदे हो? चिमचागिरी कन्नै बी अजकल मन जेह्ड़ा साढ़ा परेशान ऐ। चमचे बड़े मिली जाग, सच्चा इक लब्भी जाए, चमचे 1000 लब्भन, ते सच्चा बंदा 1000 दे बराबर ऐ। चमचे तुसें खाली करियै ते बेकार करी ओड़ना। तुसें दिक्खेआ निं, जिस भांडे च चिमचा होंदा, ओह् चिमचा पैह्लें उस भांडे गी खाली करदा। जिस डूंगे बिच चिमचा होग, ते चिमचे ने पैह्लें उस्सै डूंगे गी खाली करना ते बाकी आह्लें गी खाली करग। इ'यां गै चमचे इंसान दे इंसान गी खाली करियै ते ढेरा दा कूड़ा बनाई ओड़दे न। सच्चा बंदा इक मिले, 1000 चमचे दे बराबर। नारद आखा दे, "देवी, चमचे मिलने कलयुग च बड़े, सच्चा कोई नहीं मिलना। सच्चा मिलग ते कल्याण होना।" चिमचा जिस कौली बिच होग, उस पैह्लें उन्नै कौली गी खाली करना। चिमचे छोड़ो, ते इ'यां गै जिसलै तुसें चिमचागिरी करने आह्ले मिले, तुसें खाली करी ओड़ना। थुआड़ियां प्रशंसा करी करी, थुआड़ी वाह वाह करी करी, थुआड़ी तारीफ करी करी, जि'यां चिमचा डूंगे गी खाली करी ओड़दा, इ'यां तुसें गी खाली करी ओड़ना। सच खत्म। नारायण, नारायण। तीर्थें पर शांति ऐ, मजा, जे तीर्थ करना। ते तीर्थ जाना ते पता भीड़ भड़क्का। तीर्थ करन जाना ते फिर एह् बी निं सोचना भी सुख केह् लब्भग। सुख लैन जाना ते फिर तीर्थ कैह्दे बारे? इस वृंदावन विच ऐसियां ऐसियां जगह मिगी उस साधु ने दस्सियां, महाराज जी, में आखेआ, "ओहो, अजें ते माड़ा जेहा बी इ'यां मसूरी दित्ती।" ऐसे ऐसे संत, ऐसे ऐसे स्थान। लेआ बी कक्ख निं। उल्टा गऊ नूं रुट्टी खलाई, त्रै गलास लस्सी पलाई, गौशाला रक्खी दी, लस्सी पलाई, रोटी खलाई, बड़ी सेवा कीती उन्नै। ते तुस माड़ा जेहा उत्थै जाएओ, 84 खंभे, थुआड़ी सोई नूं तुआरियै सुट्टी ओड़ो, दस्सना बी कक्ख निं, थुआड़े कपड़े परे तुआरी ओड़ो। इन्ने दी प्लेट लाओ, इन्ने दी, जेह्ड़े तां दस्सा दे। ओह् संत सारी दिन मेरे कन्नै फिरदा रेहा, उल्टा उन्नै घरा भोजन कराइयै लस्सी पलाई, शैल सेवा कीती, बड्डा कूलर लाइयै दित्ता, विश्राम करवाया और ऐसी ऐसी जगह दस्सियां, मैं कदें सपना भी नहीं सोचे दा। ते उसने, संत ने आखेआ कि कन्हैया दी कृपा तेरे उप्पर, तां तू इत्थै पुज्जा। जे कन्हैया दी कृपा नहीं होंदी, जि'यां दुनिया भड़का दी, इ'यां तू भड़की आई जाना। क्योंकि आपका मन शुद्ध है, आपका मन साफ है। संत पहचानी जंदे, आखदा, "तेरा मन साफ है, तेरा मन शुद्ध है, तेरे अंदर छल।" महाराज, अस 20 बारी आखदे रौह्चे कि "मी साफ मना, मी साफ मना, मी सच्चा बनना।" ओह् गल्ल नहीं बननी। गल्ल उसलै बननी ऐ जिसलै दूआ तुसें कोई आखे, जिसलै संत तुसें कोई आखन, फिर गल्ल सारी बननी ऐ। आपूं ते सारे गै आखा दे। आखा, "तेरा साफ हिरदय ऐ, तेरा निर्मल हिरदय, तू साधु ऐ। मैं तां तुगी पहचानी लेआ औंदे।" ते महा, "महाराज, फिर मिगी दस्सो, केह्ड़ा केह्ड़ा इस वृंदावन च राज ऐ?" फटोफट उन्नै अपनी गद्दी छोड़ी, गद्दी चेले गी दित्ती, हालांकि गद्दी चेले गी दित्ती, आखदा, "चलो।" सारा दिन फिरदा रेहा। अड़े, उसी केह् दित्ता? कोल उन्नै रुट्टी खलाई मिगी, लस्सी पलाई। आखदा, "तू साधु ऐ।" साधु बड़े घट्ट, साधु बड़े घट्ट, साधु नहीं लभदे। आखा दा, साधु बड़े घट्ट। तेरा सुभाऽ साफ। फिर भी आखदा, "महाराज, टैम देओ, सतवाह तुस करदे ओ।" महा, आखदा, "टैम देओ, सतवाह करो।" जमुना दा कंढा, कंढे जमुना बगा दी, आहा, जंगल। महाराज जी, बौंह्दे गै ठंड पेई। यमुना दा किनारा, सुंदर वन, शास्त्री जी, निकालो सप्ताह की डेट। पर पैह्ले जे है, महाराज, केह्ड़ी डेट? अगला डेट एह् ऐ कार्तिक पूर्णिमा, जिसलै भगवान ने रास रचाया। में आखेआ, "महाराज, ओह् ते बेह्ली ऐ, ओह् ते लग्गी दी ऐ इत्थै कुल्ला।" में इसी संजू गी फोन कीता, महां, "दिक्ख, केह्ड़ी केह्ड़ी डेट खाल्ली ऐ?" ओह् इत्थै लग्गी दी कुल्ला। आखला, फिर सराधें दी मस्सेआ, क्योंकि एह् दो होंदे जेह्दे बिच परिक्रमा चलदी ऐ, परिक्रमा दा टाइम। में आखेआ, "महाराज, माफ करेओ, में घर जाइयै तुसेंगी डेट देङ, सोचियै देङ, विचारियै देङ।" ओह् आखन लगा, "शास्त्री जी, इस वृंदावन च लोक कथा करने गी तरसदे ते तू आखदा सोचियै डेट देङ।" महां, "महाराज जी, में डेटां लग्गी दियां होंदियां न, में मजबूर आं।" आखा, "चल, जेह्ड़ी बी ऐ, ओह् देई ओड़, पर सप्ताह करना।" जिसलै बी डेट ऐ, ओह् डेट देई ओड़, सप्ताह करना। महां, "महाराज, मेरी डोगरी भाशा इत्थै कु'न समझग? बृजवासी लोक मेरी भाशा गी।" आखा दा, "दिक्खेआं लोक औंदे किन्ने, औंदे कुछ लोक, दिक्खेओ।" एह् सिद्ध जगह ऐ। बाकी ओह् चाटी दस्सी मिगी, जिस चाटी च माता जशोदा लस्सी सोचदी, ओह् चाटी दस्सी। ओह् चाटी दिक्खियै में हैरान होई गेआ महाराज जी। ओह् चाटी गै होर किस्म दी। ओह् चाटी च, जिस चाटी च माता जशोदा लस्सी सोचदी ही, ओह् चाटी, एह् एड्डी चाटी ऐ ओह्। ओह् चाटी दिक्खियै में हैरान होई। एड्डी ते मधानी, एड्डी मुट्टी ते मधानी। आखा दा, जेह्ड़ी इस वृंदावन च जेह्ड़ी असली चीज ऐ, ओह् लोक ते दिक्खा दे ही नेईं। सच्चाई जेह्ड़ी ऐ, उत्थै शांति ऐ। तो शायद ऐ 2-4 म्हीने दे अंदर वृंदावन कार्यक्रम बनी जाए, जिसलै बी डेट खाल्ली होई, प्रभु ने चाहेआ। उद्धरा ते खु'ल्ली सूट ऐ, हून मेरे आह्ला। पर एह् ऐ कि तुसें मिगी ना कुछ दिक्खन देना उत्थै ते ना तुसें दिक्खना, क्योंकि तुसें रौह्ना रुट्टियें दे चक्करें च। रुट्टी बज्जी जा खंदे, बज्जी जा करने, 12 बजे धोड़ी मंदर बंद। जिसलै कुछ दिक्खना होवे, फिर रुट्टी रब्ब भरोसे चलना, आपे कुतै ना कुतै प्रसाद लब्भी जा। उसलै रुट्टी निं दिक्खनी, उसलै निकली पौना घरा। कल में निकली पेदा हा, मिगी त्र'ऊं जगह प्रसाद मिलेआ। इक जगह में उस जगह गेआ, अग्गें दिक्खेआ ते उस जगह देवकी नंदन दी कथा होआ दी, प्रसाद चला, अपने आप प्रसाद लब्भी। ओह् वृंदावन कोलू कोई 25 किलोमीटर दूर, जित्थै राधा रानी दा कृष्ण कन्नै ब्याह होआ। माड़ गांव अज्ज बी ब्रह्मा कृष्ण दा ते राधा दा ब्याह होआ। उत्थै कथा चला दी देवकी नंदन दा। कन्नै कथा लब्भी, कन्नै प्रसाद लब्भी गेआ। ते जे मिगी घरा प्रसाद उं'दा रौंह्दा, मिगी बज्जी जाने हे 12। प्रसादा लेई निं जाओ, रौह्ने दे, निकली पवां, अगर बंसी आह्ला कुतै कुतै जुगाड़ बनाई लैओ। पर जुगाड़ ते इक अद्धे बंदे दा बनाग, जे बाह्न कन्नै होग ते दूआ निं। पर में तुसेंगी सना दा हां, इस बारी कुतै गे ना तुस मेरे कन्नै, ते तुसेंगी वृंदावन वृंदावन दस्सन कि वृंदावन केह्, जित्थै तुस जंदे ओ, उत्थै ते तुसें लेना में कुतै, तुसें गुप्त वृंदावन च लेना। ऐसी ऐसी जगह दिखदे ओ, शांति, ठंड पाओ। ऐसे ऐसे महापुरुषें दे दर्शन करगे ओ तुस, आखगे, "वाह, महापुरुष ते इस दुनिया भड़ीके च है गै नहीं ऐ।" महापुरुष ते छप्पी गेदे न, ओह् ते साइड होई गेदे न, ओह् ते छप्पे दे न, ओह् ते निकलदे बी ते उसलै निकलदे जिसलै दुनिया सुत्ती दी होंदी। नारायण। ते में तां सना दा हा, इक जगह ऐसी ओह् साधु लेई गेआ मिगी, जित्थै शिवजी महाराज गोपी बनियै आए। ओह् बी जंगल ऐ, बियाबान जंगल। शिवजी जिसलै गोपी बनियै आए, ओह् वृंदावन च नहीं आए। एह् चीजां जेह्ड़ियां में दस्सा दा, वृंदावन च नहीं आए। वृंदावन कोला बाहर न, कोई 20-20, 25-25 किलोमीटर जंगलें च। वृंदावन च ते सिर्फ लोकें इ'यां थाह्रे बनाए दे पैसे कमाने लेई, इत्थै एह् होए दा, इत्थै एह् होए दा, इत्थै एह् होए दा। वृंदावन इक्को चीज ऐ, असली निधि वन ते बांके बिहारी। बाकी जो कुछ बनाए दा, ओह् सिर्फ इ'यां पैसे कमाने लेई इन्ना कीते दा। बाकी सब पैसे कमाने, असली चीजां बाहर न। और जित्थै असली चीजां, उत्थै ठंड पौंदी, शांति मिलदी। तो शिव जी जिसलै गोपी बनियै आए, बड़ी सुंदर गोपी बनी, रास होआ दी। में कल उत्थै हे जिस मौके, इस मौके लेई कन्नै उत्थै बड़ा बड्डा सरोवर, उसी आखदे राधा रानी मान सरोवर। एह् जेह्ड़ा राधा कुंड ऐ, एह् थोड़ी आखा दा में, एह् ते शैह्रा बिच ऐ, में बाहर गल्ल करा दा, जंगल। ओह्दा नांऽ राधा रानी मान सरोवर। ते ओह् राधा रानी दे अत्थरुएं कन्नै सरोवर बनेआ, बड़ा बड्डा सरोवर। ओह् कि'यां बनेआ कि जिसलै शिव जी गोपी बनियै आए, बड़ी सुंदर गोपी बनी शंकर भगवान। ते पैह्ले ते गोपियें उसी अंदर नहीं जान दित्ता शिव जी गी। ते जिसलै भगवान कृष्ण दी दृष्टि पेई ते फिर ओह् अंदर गे। शिव जी गोपी बने दे, कन्हैया ने जिसलै शिव जी गी गोपी दे रूप च दिक्खेआ ते कन्हैया ने उसी अपने आसन पर बठाई ओड़ेआ। बोलो वृंदावन बांके बिहारी लाल। जिसलै कन्हैया ने शिव जी गी अपने आसन पर बठाई ओड़ेआ, आपूं ओह्दे ख'ल्ल बेही गे, ओह्दी आरती पूजा करन लगी पे। सारियां गोपियां नाराज होई गेइयां, रास बंद होई गेई। भाई, में बी इन्ने चिरा दा, में बी नहीं सुनी दी ते ना दिक्खी दी। जेह्ड़ी दिक्खनी अक्खें कन्नै, ओह्दा नजारा बक्खरा। राधा रानी बी नाराज होई गेई, रुस्सी गेई। जिसलै रुस्सी गेई, राधा रानी रुस्सियै ते चली गेई उस जगह जित्थै में आखा, छप्पियै उत्थै कुंजन दे बिच बेही गेई। कुंजन होंदियां इ'यां जंगल, नाराज होई गेई। कन्हैया ने बड़ी पूजा कीती, शिव जी दी गोपी बनी दी आरती कीती, सब कुछ, त्रै गोपी च हे। सारियां गोपियां रुस्सियै ते राधा रानी दे कन्नै दूर चली गेइयां। उत्थै रेहियै इक कन्हैया ते इक शिव जी। ते महाराज जी, कैह्ली रुस्सियां गोपियां ते राधा रानी? कि अस इन्नियां परानियां गोपियां, एह् अज्ज नमीं गोपी आई, ते कृष्ण अज्ज बी I ते तूं उसी अपनी जगह पर बठाई ओड़ेआ, अपने आसन पर बठाई ओड़ेआ। अस इन्नियां परानियां कन्नै रौह्ने आह्लियां, हैं? एह् नमीं गोपी आई ते तूं इसी उप्पर बठाइयै एह्दी आरती पूजा करन लगी पेआ। इस करियै रुस्सी गेइयां सारियां। ते कुंजन दे विच छप्पी गेइयां, जंगल च छप्पियै ते उत्थै प्यासे बी कृष्ण गी मिलना, क्योंकि साढ़ी परानियें दी कदर ऐ, नहीं ते नमीं गी इ'नें उप्पर बठाइयै ओह्दी चिमचागिरी करा दा, पूजा पाठ करा दा। जिसलै शिव जी दी आरती पूजा करियै कृष्ण ने दिक्खेआ राधा रानी रुस्सी होई ऐ। राधा गी तुपदे, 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 तुपदे जिसलै उस कुंजन च गे, कुंज गली च गे, ते अग्गें राधा रानी उस कुंजन दे विच सप्पियै ते बैठी दी। ओह् जगह अज्ज बी ऐ। सप्पियै बैठी दी ते रोआ दी। भगवान राधा रानी गी मना दे, आखा दे, "राधा रानी, किस गल्ला नाराज होई?" उन्नै आखेआ, "अस इन्नियां परानियां गोपियां, साढ़ी कदर कोई निं। एह् नमीं गोपी अज्ज आई, तुसें अपने आसन उप्पर बठाइयै ओह्दी आरती पूजा कीती।" कृष्ण आखा दा, "राधा रानी, एह् गोपी थोड़े ऐ, एह् शंकर भगवान ऐ, जिदी में पूजा करा ना।" "शंकर? एह् ते गोपी ऐ।" उन्नै आखेआ, "रास बिच बगैर गोपी दे कोई आई निं सकदा, ते क्या घर आए दे बंदे दी पूजा निं करनी चाहिदी? राधा रानी, घर आए दे बंदे दा अतिथि सत्कार निं करना चाहिदा?" कलाश उप्परा चलियै आया ऐ शिव जी महाराज गोपी बनियै, ते जेह्ड़ा बंदा घर आए दे कुसै दा मान सम्मान नेईं करे, अतिथि सेवा नेईं करे, राधा रानी, उसी पाप लगदा। करनी चाहिदी कि नेईं करनी चाहिदी? आखदे, "महाराज जी, शंकर भगवान आए।" फिर सारियां गोपियां मनोइयां, एह् शिव जी महाराज आए दे। कन्हैया ने फिर सारी गल्ल सनाई। फिर जिस जगह राधा रानी दे अत्थरू बगे, उस अत्थरुआं कन्नै ओह् सरोवर बनेआ, ओह्दा नाम पेई गेआ राधा रानी मान सरोवर। कि राधा दा मान करने लेई कृष्ण गे, जेह्ड़े अत्थरू बगे, ओह्दे कन्नै सरोवर बनेआ। उत्थे राधा रानी आप प्रगट होई दी ऐ, कोई मूर्ति नहीं लग्गी दी, आप प्रगट, आप प्रगट होई। गुप्त वृंदावन च जाओ, नंद लैन। साढ़े पोथियें च लिखे दा ऐ, इक वृंदावन ऐ, इक गुप्त वृंदावन ऐ। गुप्त वृंदावन च जिसलै कोई जंदा ऐ, ते उसी संत लेइयै जंदा। संत दे बगैर उस वृंदावन च कोई दाखल गै नहीं होई सकदा, क्योंकि उत्थै एंट्री ऐ संतें दे कन्नै। संत मतलब गोपी, संत गै गोपी होंदे, संत गै स्हेई गोपी होंदे। ते गोपी बगैरा एंट्री गै नहीं उस वृंदावन च। संत गै स्हेई गोपी बने दे। एह् सी ते बड़ी सुंदर गोपी बने दे शंकर भगवान। इन्नी सुंदर गोपी दा रूप उत्थै, इक ते गोपेश्वर मंदर ते ओह् ते वृंदावन दे बिच ऐ, ओह् ते वृंदावन च ओह् नहीं ऐ, ओह् ते वृंदावन ऐ। ते जित्थूं दी में गल्ल करां जंगल दी, ते उत्थै राधा रानी दा मान सरोवर बने दा, राधा रानी दी मूर्त प्रगट होई। भगवान ने आखेआ, "जा राधा रानी, इस जगह दा नां जुगे जुगे ताईं चलदा रौह्ग, पर इस जगह च ओह् पुज्जग जेह्दे पर राधा रानी कन्हैया दी कृपा।" बड़ियां जगह। तो मैं सना दा हा, सूचना भी देनी, टैम होई गेआ मेरा। मैं अज्ज मन नहीं करा दा बाहर औने गी। तुसें पता, जिसलै बंदा तीर्थें उप्पर आए दा होए ते उसी 2 दिन ते होश गै नहीं होंदी। मेरे पैर सुज्जी गेदे, दर्द करा दे, शरीर इ'यां जि'यां कोई डांगा मारियै कुट्टे दा होऐ। भुक्खे रेही रेही, नींदरे कट्टी कट्टी, चली चली, क्योंकि टिकना गै इक मिंट नहीं। तो फिर भी सोचेआ, नहीं, चलो, कन्नै बाहर निकलियै भगवान दा धन्यवाद करना, शुक्र है कन्हैया, शुक्र है तेरा। आस्ता आस्ता तुसें सनांग, जित्थे जित्थे मैं तीर्थ करी आया, बड़ियां अच्छियां जगह न। उत्थूं दा आखदे ना, मुक्तिनाथ दा सालीग्राम ते काठमांडू दा रुद्राक्ष, एह् गिफ्टां होंदियां न। नेपाल च दो गै चीजां, इक सालीग्राम भगवान, इक रुद्राक्ष। इक रुद्राक्ष दी कीमत 51,000 रपेऽ। एह् जेह्ड़ा रुद्राक्ष, क्योंकि नेपाल दा रुद्राक्ष जेह्ड़ा असली होंदा, इक्को पेड़ उप्पर इक्को लगदा ऐ रुद्राक्ष, इक मुट्ठी। जेह्ड़ा पैह्ला लगदा ओह्दी 51,000, ओह् राजें कोल जंदा। जेह्ड़ा दूई बारी लगदा ओह्दी 31,000, जेह्ड़ा त्री बारी लगदा ओह्दी 11,000। ते इ'यै रुद्राक्ष जेह्ड़ा इत्थै तुसें जागे ओ वृंदावन अग्गें 50-50 रपेऽ दा देआ दे। ओह् केह्ड़ा ऐ? ओह् प्लास्टिक दा। नेपाल च दो गै चीजां गिफ्ट, इक सालीग्राम, अज्ज नमें दो भगवान सालीग्राम आए न, नमें गंडकी नदी च, जित्थै राजे भरत ने तपस्या की। बड़ियां कथा ते बड़ी, जित्थै भरत राजे ने तपस्या कीती ना, राजा पार छोड़ियै, जेह्ड़ा पूरे भारत देश दा राजा, उस शिला पर मैं, जिस शिला पर बेहियै उ'नें तपस्या कीती ही, उस शिला पर तुस मेरी वीडियो दिक्खी सकदे। उस शिला पर कोल गंडकी बगा दी ऐ, उस शिला पर बेहियै जित्थै हिरन दा योनि बिच गेआ हा, दोबारा हिरन बनियै ते फिर उत्थै गेआ हा। क्या नजारा महाराज! उत्थै पुलसत ऋषि दा आश्रम, पुलसत ऋषि। तो मैं सना रहा हा, गंडकी दा सालीग्राम, पशुपतिनाथ दा रुद्राक्ष, एह् नेपाल दियां दो चीजां गिफ्ट न। गिफ्ट ओह् होंदी जेह्ड़ी शास्त्रिक वेदें च होंदी। एह् निं लड्डुएं दा डब्बा लेई आए, होर ठाणे कोला बथेरा लब्भी जंदा। हैं, चीजां ओह् होंदियां जेह्ड़ियां इतिहास दे बिच। तो अज्ज नमें सालीग्राम आए न भगवान। इक सालीग्राम ऐ हरिहर, हरिहर, उप्पर शिवजी ऐ, ख'ल्ल नारायण, नमां आया जेह्ड़ा नदी दे बिच, दमोदर कोल। ठंड बड़ी, ठंड बड़ी ही हत्थ दे, पर उत्थै इक चमत्कार ऐ। तुलसी लैनी, तुलसी इ'यां उप्पर करनी, तुसें मेरी वीडियो दिक्खेओ, ओह्दे च ऐ। इ'यां जल दे उप्पर तुस बिल पत्तर जां तुलसी छोड़ो, इ'यां बाहर सालीग्राम लब्भना शुरू होई जंदा। तो इक सालीग्राम हरिहर ऐ, उप्पर शिवजी, ख'ल्ल नारायण, नमें आए न भगवान, गंडकी नदी दा भगवान आपूं लेआंदा, आपूं लेआंदा। ते दूसरा भी सालीग्राम भगवान, दो भगवान नमें आए न अज्ज, नमें। ओह्दे दर्शन करेओ, हत्थ निं लाना, दूरा दर्शन करने। इत्थै ते चलो तुस दर्शन करी लैंदे ओ। कल मैं वृंदावन च गेआ हा ते साधु इक सेवा करा दे हे, पर्दा अग्गें करियै करा दे हे, कुसै दी दृष्टि बी निं पौन दिंदे, क्योंकि साक्षात कृष्ण ऐ। इंदी पूजा, इंदी पूजा कन्नै गै सब कुछ लब्भा, इंदी पूजा कन्नै गै सब कुछ। अपना कुछ नहीं, अस ते अनपढ़ मूर्ख लोक हां, सिर्फ ठाकरे दी पूजा। तो नमें भगवान दो आए न, बड़े सुंदर भगवान, हरिहर रूप, हरि ते हर, उप्पर शिवजी, ख'ल्ल नारायण, दूए भगवान दो सालीग्राम आए न। दौं भगवान ने कृपा कीती। कुत्थै नेपाल दा मुक्तिनाथ, कुत्थै रनिया नगराथ आश्रम, भगवान इत्थूं लेई गे हे बने दे, ते इत्थै आना हा। चलो, इ'नें लोकें दा कल्याण करदे रौह्न, एह् लोक दर्शन करन, लोकें गी तारदे रौह्न, जद तक इत्थै रौह्न। तो हून अगली सूचना एह् ऐ कि 10 तरीक गुरु पुन्नेआ आवा दी ऐ। एह् 10 तरीक साला च इक बारी औंदी गुरु पूर्णिमा। स्हेई मैं आया गै गुरु पुन्नेआ वास्ते, नेईं ते खरे होर 10 दिन कुतै बाहर लाई औना। मेरे जे पकड़ा दा केह्, मेरा भी अपना नहीं कोई पराया, मेरा ते इक्को गिरधर गोपाल, दूसरा ना कोई। मैं कुसै कन्नै ममता नहीं रक्खी दी, ना मेरी एह् आश्रम कन्नै ममता, ना कुसै, सिर्फ भगवान कन्नै ऐ। भगवान दा बज्झे दा ऐ। बाकी ते मेरा अपना कुछ नहीं है, मेरा शरीर भी अपना नहीं। इन्ना बोझ नहीं अपने उप्पर पाई लैना कि एह् मेरा, एह् मेरा, एह् मेरा। पता नहीं कुल्लै घैंटी बज्जी जानी, तेरा कक्ख भी नहीं। हां, पुन्न करने, भजन करना, दुनिया कोलू भजन करवाना, इ'यै मेरा धर्म ऐ। आपूं करना ते लोकें कोलू करवाना, इन्ना गै मेरा लक्ष्य, होर कोई। तो 10 तरीक गुरु पूर्णिमा, साला दा इक बारी एह् त्यहार औंदा, क्योंकि ओह् संत जी आखा दे हे वृंदावन आह्ले कि गुरु पुन्नेआ पर प्रोग्राम करो, महाराज अपना त्यहार होंदा। फिर कार्तिक पुन्नेआ पर करो, उसलै रास रचाई भगवान ने, महामाया, ओह् बी टैम लग्गे दा। सराधे दी मस्सेआ पर करी ओड़ो, उसलै परिक्रमा चला दी होंदी। महां घर जाइयै तुसें दस्सङ कि केह्ड़ी डेट में फाइनल करनी ऐ। जमुना दा किनारा वृंदावन, ओह् में सोचियै तुसें दस्सङ। तो एह् 10 तरीक गुरु पुन्नेआ साला च इक होनी ऐ, ओह् बी में दिक्खी आया, ब्यास आसन। गुरु दा जेह्ड़ा गद्दी ऐ, ओह् बी दिक्खी आया। ओह् बी उस जगह बी में गेदा। ओह् जगह नैनी श्राइन, जित्थै सतयुग दा तीर्थ ऐ, जित्थै सब तों पैह्ली कथा होई सत्यनारायण, ओह् ब्यास दी गद्दी अजें बी ऐ। बड़ा कुछ दिक्खी आया में, सनाना चां ते साल लग्गी जाए सनांदे। ब्यास गद्दी, गुरु दी गद्दी प्रणाम करी आया। अजें बी ओह् गद्दी बनी दी ऐ, 5000 पता नहीं किन्ने सौ साल परानी, 6300 ते कुछ साल परानी गद्दी ओह् अजें बी ऐ, जिस गद्दी पर ब्यास देव अपने चेले गी कथा सनांदे। में दर्शन करी आया, उस गद्दी गी प्रणाम करी आया। ओह् जगह दिक्खी आया, ओह् शिलां जो दिक्खी आया, जित्थै सब तों पैह्ले दुनिया दा राजा मनु सतरूपा ने बेहियै तपस्या करियै सीता राम गी पुत्तर बनाया। ओह् शिला दिक्खी आया, जिस शिला पर राजे जनक ने ते सुनैना माता ने पैह्ले जन्म च तपस्या करियै ते भगवान कोल वरदान मंगेआ कि तुस मेरे जुआई बनो। ओह् सारियां जगह दिक्खी आया। लेकिन बड़ियां सुंदर जगह, अच्छियां अच्छियां जगह। हून थुआड़े कन्नै में दिक्खी नहीं सकदा, क्योंकि तुस भखौड़े बड़े ओ, तुसें खाने दे चक्करें च रौह्ना, तुसें सैल सुविधा तुप्पनी। मेरा जेहा मलंग निक्कर बनैन च गै सारे घूमी आए, इक्को निक्कर रक्खी ते इक्को बनैन। कपड़े बदले गै नहीं, मुश्क पेई दी। तुसें गी चाहिदे सूट 10-10 मिंट च बदलने, कम्म करियै। तो इस करियै तो गुरु पुन्नेआ साला च इक बारी औंदी ऐ, ओह् 10 तरीक आवा दी ऐ। तो हर साल दी तरह इस बार भी बड़ा अच्छा कार्यक्रम ऐ। तुस लागे दी संगत ओ, एह् जेह्ड़ी गुरु घर दी सेवा होंदी, ओह् गुरु दी गै सेवा होंदी। एह् निं कि गुरु दी सेवा पैर दबाई ओड़े जां गुरु दी पक्खी झोली ओड़ी, ओह् गुरु दी गै सेवा। ते गुरु पुन्नेआ पर तुसेंगी पता, साला दा इक दिन होंदा, लिखे दा ना, जेह्ड़ा गुरु पुन्नेआ पर नेईं गुरुद्वारे जाए, ओह्दा साल दा कीते दा तीरथ, व्रत, जप, तप, पूजा पाठ निष्फल होई जंदा। तो इस हर चेले ने औना, चाहे ओह् कोई सुंदरबनी दा ऐ, चाहे ओह् कोई पंजाब दा ऐ, चाहे ओह् कोई हिमाचल दा। क्योंकि गुरु पुन्नेआ पर ते हर कुसै ने औना। एह् ते इक दिन रक्खे दा ऐ। ते में चाह्न्ना तुस लागे दे ओ, तुस सब सेवा करेओ, जेह्ड़े बाह्रा लोक औने न, ओह् बी दिक्खन। ते वाकया में कल दिक्खा दा हा, देवरा बाबा दे आश्रम च दियां चेलियां ते चेले, महाराज जी, बरखा पवा दी ही ते चेलियां बी लग्गी दियां हां गुरु दे घर गी साफ करन। ओह्दे कन्नै ओह् जेह्ड़ा होंदा, चेले बी लग्गे, चेलियां बी लग्गी दियां, सीताराम, सीताराम जप्पा दे। सारे गुरु चली गेदे, गुरु ने ते समाधि लेई लेदी, एह् बाबा जेह्ड़ा देवरा, कल में दिक्खी आया। लेकिन चेलियां चेले लग्गे दे, क्योंकि उ'नेंगी गुरु लब्भा दा। गुरु घर गै गुरु ऐ। ते में बड़ा खुश होआ दा हा। में आखेआ, "दिक्खो, गुरु समाइयै दा, फिर बी इं'दी आस्था, इं'दा विश्वास दिक्खो, तुस ते कर्मे आह्ले जिं'दे गुरु सामने बैठे दा, तुस ते बड़े भागें आह्ले।" तो तुस लागे दे ओ, तुसें सवेला आनियै शैल कम्म करना, शैल सेवा करनी, गुरु घर गी सवारना। पैह्ले 2-3 दिन आनियै सफाइयां करनियां, क्योंकि कम्म एह् मंदर दा बी तुसेंगी पता लगदा भी अज्जै कल्लै च मुक्की जाना। भोले बाबा दी दरबार उसलै रेही गेदा हा, ते भोले बाबा गै पैह्ले आए हे। मेरे मन च इच्छा होई कि भोले दा दरबार सोह्ना होई जाए। दरबार भगवान दे सोह्ने होङन ते भगवान साढ़ा मन सोह्ना बनाग। पैह्ले असें भगवान दा दरबार सोह्ना बनाना ते उ'नें साढ़ा अंदर सोह्ना बनाना। सानू भगवान दे प्रति, ते जिस दिन गेआ हा मैं, उस दिन आखी हा, महा एह् औंदे ही होई जाए, घरा ओह् अंदर बैठे दा, ते तुसें 2-4 दिन लगातार आनियै सेवा करनी, सैर जो बी गुरु घर च ऐ, जे तुसें गुरु घर कन्नै प्रेम आ ते तां। जे कुतै पुन्न कमाना, जे कुतै अग्गें जाना, ते जे इ'यां टाइम पास करना ते पुट्ठे पेई र'वो घर, खट्टां तोड़दे र'वो, ओह्दा कोई फायदा नेईं। ओह् ते इ'यां पशुएं दा जीवन ऐ, अपना पेट गै भरना बस। तो इस करियै चाऽ होऐ तुसें गुरु पुन्नेआ दा कि साला बाद गुरु पुन्नेआ आवा दी ऐ, गुरु दे द्वारे दूरा दूरा संगतां औनियां, बड़ी बड़ी दूरा संगतां इस बारी औनियां। और साला च इक बारी हर कुसै ने औना ऐ। ते तुसें केह् करना, गुरु दे अंदर होंदा, तुसें बाहर व्यवस्था दिक्खनी ऐ पूरी। एह् निं परौह्ने बनियै औना, तुसें व्यवस्था दिक्खनी ऐ कि गुरु अंदर पूजा होआ दी ऐ, मिगी ते टैम निं लगदा, तुसें बाहर दिक्खना, कोई खाद्धे बगैर निं जाए, कोई गुरु घर च सेवा होई जाए, खाने दा केह् खाना, पर एह् ऐ कि दिक्खना, सेवा करनी, एह् पुन्न कमाएओ, पुन्न कमाएओ, परौह्ने बनियै निं आएओ, सिर्फ सेवादार बनियै आएओ। सगुआं जेह्ड़ी बाहरा नमीं संगत औनी ऐ, जि'यां हिमाचल च इस बारी संगत जिसलै पिच्छे सप्ताह कीता ते नमें चेले बने दे, उ'नें बी खरे मैटाडोर करियै आना, नमें नमें लोक जेह्ड़े औन ओह् दिक्खन, वाकई किन्नी अच्छी संगत ऐ इत्थै। शैल सारें गी सीताराम बोलना, शैल प्रेम कन्नै रौह्ना, मिट्ठी बाणी बोलनी। एह् निं खोई मोई पेई जानी, लोक एह् निं दिक्खन भई मतलब एह् खरे इ'यां गै न। भक्ति भावना दे बिच रौह्ना, सेवा बाहर शैल करनी, गुरु घर गी सवारना, गुरु घर दी सेवा गै गुरु दी सेवा होंदी ऐ। तो एह् 5-4 दिन रेही गे ते तुसें अपने आप गै दिक्खना, मिगी आखने दी लोड़ है निं। आपूं गै आनियै थोह्ड़ी थोह्ड़ी सेवा करदे र'वो रोज। हून में बी इत्थै गै रौह्ना, इन्ने धोड़ी कम्म जेह्ड़ा निक्का निक्का ओह् इ'नें कम्म मुकदा, भैन शैल कपड़ा शपड़ा मारियै शैल सफाइयां करनियां न। ओह् तुसेंगी देवी होरें सनाई गै ओड़ेआ होना, क्योंकि इस सेवा, गुरु घर दी सेवा दी इंचार्ज देवी गै ऐ। क्योंकि देवी गै तुसेंगी सेवा दसदी ऐ, एह्कड़ी करो, एह्कड़ी करो, एह्कड़ी करो। क्यों? कि इक अपनी अपनी ड्यूटी होंदी ऐ ना। तो देवी होरें तुसेंगी सनाई गै ओड़ना, इसी पुच्छी लैना तुसें केह्ड़ी केह्ड़ी सेवा करने आह्ली ऐ, ओह् तुसेंगी दस्सी ओड़गे। में चाह्न्ना कि में जेह्ड़ा कोई बाहरा आवे दिक्खे, वाकई कोई गुरुद्वारा, गुरु घर, शैल उ'नेंगी खलानी, शैल उं'दी आओ करनी, शैल विधि कन्नै पूजा पाठ करनी। तो एह् सूचना हा। इ'यां इक बनी जाना, इक चेले बनी जाना, अपना पूरा मान गुआइयै तो गुरु दरबार दे विच आनियै पुन्न कमाना। तो उस दिन असें 11 बजे लंगर खोह्ली ओड़ना सवेरे, क्योंकि दूरा दूरा दुनिया आनी ऐ, उ'नें बापस जाना होंदा। कुसै ने केई कम्म करने होंदे। 10 तरीक रमायण, 9 तरीक रमायण पाठ बेही जाना। 10 गी ते गुरु पुन्नेआ ना, 9 तरीक अखंड पाठ बेही जाना रमायण दा, जेह्ड़ा 10 तरीक सवेरे खत्म होई जाना 8-9 बजे कन्नै। ओह् पंडित औने न पाठ करने आह्ले। अखंड हर साल पाठ होंदा, हवन होग, पूजा होग, फिर ओह्दे बाद च गुरु दी पूजा शुरू होग। तो एह् त्यारी अजें कोई नहीं है, क्योंकि मैं अज्ज आया, तो इस करियै तुसें रोज आना, थोह्ड़ा थोह्ड़ा कम्म जेह्ड़ा दिक्खना, ऐन साफ सफाई करनी ऐ शैल, उद्धर मन लाइयै करनी। एह् नहीं अपने शरीर दी कल्याण लेई करनी। तो 11 बजे असें लंगर खोह्ली ओड़ना। संत टब्बरी उस दिन आएओ विद फैमिली। सगुआं थुआढ़े बच्चे बी सिक्खन कि साढ़े माता पिता कुत्थै जंदे न। अज्ज बच्चें गी सिक्खने दी लोड़ ऐ महाराज जी। बच्चे इ'यै जेह् संस्कार होन ते साढ़ा जीवन स्वर्ग बने। ते बच्चे गै नहीं साढ़े स्हेई रस्ते पर चले ते साढ़ा जीवन इत्थै गै नरक, अग्गें कुत्थै बनना। इस करी मेरी प्रार्थना, अपने बच्चें गी बी लेइयै आना, ओह् बी दिक्खन कि साढ़े बजुर्ग सत्संग च जंदे न, उत्थै कीर्तन सुनदे न, ते उ'नेंगी बी सारें गी लेइयै औना। 11 बजे लंगर उस दिन खोह्ल्ली ओड़ना, सारा दिन लंगर चलना। तो उस दिन स्टाल स्टूल बी होने न, इस करियै ञ्याणें बी लेई आनेओ। शैल प्रेम कन्नै सब खलाएओ, कन्नै सेवा करेओ, कन्नै सत्संग सुनेओ, कन्नै कीर्तन सुनेओ। तुसें बी की पैह्ले आखां, तुस लाग्गे लाग्गे दे ओ, तुसें पैह्ले आई जाना ते लास्ट च जाना। दूर आह्लें दा चलो लेट औङन ते पैह्ले उ'नें जाना, तुसें पैह्ले औना ते लास्ट च जाना। एह् निं कि दूर आह्लें कोला पैह्ले धक्का मुक्की करो ते धक्के मारो, ओह् कोई सिस्टम निं होंदा। इ'यां गुरु पूजा शांति कन्नै करदे। में दिक्खेआ इ'यां धक्को धक्की पाई दी होंदी, जेह्ड़े लाग्गे आह्ले होंदे ओह् पैह्ले गै सानूं अल्ली पाई ओड़दे, जां ते भुक्ख ज्यादा लग्गी दी होंदी ऐ। नेईं, तुस खाइयै ते फिर पूजा कर लैओ, पर एह् कि धक्के धुक्के निं मारने, पैह्ले खाई लैनी फिर पूजा करनी, कोई पाप निं ऐ। एह्दे कन्नै केह् होंदा, डिसिप्लिन बिगड़दा। ऐन शांति कन्नै कम्म करना। तुस सेवा करदे र'वा करो बाह्र, पैह्ले बाह्र आह्लें गी मौका देआ करो पूजा करने दा। बाह्र आह्ले पूजा करन, तुसें इत्थै रौह्ना। किन्ना गै 5-5, 10-10 किलोमीटर कराए दे, केह् बिगड़ा? जे इन्ना हारा निं मोह् साढ़ा खत्म होग ते कि'यां अग्गें जाना असें? तो पैह्ले तुसें सेवा करनी, लास्ट च सेवा मकानी, ओह् बंदा मिगी शैल लगदा ऐ जेह्ड़ा सेवादार। तो एह् सूचना हा। ते 14 तरीक शिव पुराण दी कथा बेही जानी। इस्सै म्हीने दी 14 तरीक, 9 दिन शिव पुराण कथा जम्मू बावे गोरखनगर मंदर च 14 तरीक बौह्नी। ते 9 दिन तुस दिक्खी लैओ शिव पुराण दी कथा, 9 दिन। ओह्दे बाद च 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22। तो 24 तरीक कथा बेही जानी पंजाब च मुकेरिये कुंडे, ओह् बी शिव पुराण, राम कथा, शिव पुराण कथा होगी 9 दिन। एह् दिन हैन खाली 10-12 दिन। चलो भगवान ने किरपा कीती ते तीर्थ होई गे। भगवान दी किरपा कन्नै 10 दिन लब्भी गे, ओह् भगवान दी सेवा च लग्गी गे। बैटरी चार्ज होई गेई ऐ, हून साल लंघी जाना। तो इस करियै तुस बी अपनियां अपनियां बैटरियां चार्ज रक्खा करो, भामें म्हीने म्हीने आनियै इत्थै करा करो, जरूर करा करो, बैटरी चार्ज करनी जरूरी ऐ। तो एह् सूचना हा, होर ते निं कोई सूचना ऐ। तो बाकी ठीक ऐ जो बी ऐ, पर एह् में आखना जेह्ड़े 2-4 दिन आनियै सेवा करेओ, शैल आश्रम गी सवारेओ, क्योंकि एह् जेह्ड़ा साढ़ा गुरु पुन्नेआ दा मेला, एह् भगवान दी कृपा कन्नै शैल शांति कन्नै पूरा होऐ। आओ, हून सारे खड़े होइयै आरती करी लैओ, ओह्दे बाद फिर प्रसाद। हरि ओम। अच्छा भाई, इक सूचना होर ऐ। जनों के संकट, दास जनों के अवगुण। मंगल दूर करे। ओम जय राधा कृष्ण हरे। जो ध्यावे फल पाए। दुख बिनासे मन का, स्वामी दुख बिनासे मन का। सुख संपत्ति करे। स्वामी, कृपा करो बरसाओ। राधा कृष्ण हरे। दीनबंधु दुख हरता, ठाकुर तुम मेरे, स्वामी सेवक हम तेरे, अपने हाथ उठाओ, अपनी शरण लगाओ, द्वार खड़ा मैं तेरे। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। विषय विकार मिटाओ, भक्ति बढ़ाओ। प्रेम बढ़ाओ, संतन की सेवा। ओम जय राधा कृष्ण हरे। तन मन धन सब है तेरा, स्वामी सब कुछ है तेरा। तेरा तेरे अर्पण, तेरा तेरे आगे, क्या लागे मेरा। ओम जय राधा कृष्ण हरे। श्याम सुंदर जी की आरती, जो कोई रोज गावे, स्वामी जो कोई नित गावे। कहत शिवानंद स्वामी, कहत हर स्वामी, मनवा सतफल पावे। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। जय जगदीश हरे। जय जगदीश हरे। भक्त जनों के संकट, दास जनों के अवगुण मंजर वाला। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। उमापति महादेव की जय। लक्ष्मी नारायण भगवान।